हाणे अचो त सुफ़ो नंबर चालीह ते सबक़ु पंद्रहं कादि ज मोहम्मद अली जिना रहमत लाले जे बारे में पढ़ूं सिंध में केतिरा ई वॾा माण्हू पैदा थिया आहिनि केतिरा ई माना घणाई काद ज मोहम्मद अली जिना रहब उन्हनि मां हिकु आहे हू कराची में ॼाओ ॼाओ यानी पैदा थियो हुन शुरूआती तालीम सिंध मदरसे में वरिती वधीक तालीम वठण लाइ हू विलायत पढ़णु वियो जितां हिन क़ानून जो वॾो इम्तिहान पास कयो क़ाइदिज़म मोहम्मद अली जिना नंढे हूंदे खां ई ॾाढो होशियारु ऐं हो महिनती माना महिनत कंदड़ हू वक़्त ते स्कूल वेंदो हो ऐं दिलि ॻाए हो जेंसी ताईं स्कूल जो कमु पूरो न कंदो हो तेसीं ताईं आरामु न कंदो हो हिकिड़े भेरे मां पुछियुसि अबा राति जो एतिरो घणो छो पढ़ी हिन जवाबु ॾिनो अमा जेके माण्हू महिनत न कंदा से वॾे दर्जे ते कीअं पहुचंदा सचपच त काइदा मोहम्मद अली जिनार ॾाढो होशियारु ऐं महिनती हो पंहिंजी महिनत ऐं ऊचाईअ सां नेठि वञी वॾे दर्जे ते पहुतो हिन जी कोशिशि सां अंग्रेज़नि खां आज़ादी मिली ऐं असांजो मुल्क़ पाकिस्तान ठहियो ठहियो यानी बनो संदसि ख़िदमतियुनि जे करे क़ौम खेसि क़ाइदे अज़म जो लक़ब ॾिनो लकब यानी इज़त वारो या सिफ़ती नालो क़ाइदे अज़म जो मतिलबु आहे तमामु वॾो अॻवानु प्यारे वतन जी तरक़ीअ लाइ काइदि अज़म मोहम्मद अली जे नार राति ॾींहुं कमु कंदो रहियो घणे कम सबबि हिन जी तबियत ख़राबु थी वई कुझु ॾींहं बीमार रहण खां पोइ गुज़ारे वियो हिन जो मक़बरो कराचीअ में आहे मक़बरो मना मज़ार या दरगाह प्यारा शागिर्दु तव्हां क़ाइदे अज़म मोहम्मद अली जिन्नाह जे सबक़ु जी पढ़ाई कई हाणे तव्हांजो हमृ इहो त तव्हां सबक़ु पंद्रहों सुफ़ो नंबर चालीह तां क़ाइदे अज़म मोहम्मद अली जिन्नाह जे सबक जी पढ़ाई जूं ॾह लाइनूं जो वीडियो या आडियो रिकॉड करे असांखे ग्रुप में मोकिलींदा ऐं क़ाइदिे आज़म मोहम्मद अली जिनाह बाबति कुझु जुमिला लिखी कॉपी जे पेज ते असां ॾे मोकिलींदा वरी असीं मिलंदासीं नैक्स्ट वीडियो क्लास में अलाह हाफ़ि